अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। डीजे पर नाचल है मरमलबा परमिशन लरुकलबा पहुँचल की वाली से ही खातिर सता टूटलबा पहुँचल की वाली से ही खातिर सता टूटलबा डीजे पर नाचल है मरमलबा परमिशन डीजे के बैस से कर हिलता रे बार नाच खाती मलबा हमर धैल भी अच्छा रे धैल भी अच्छा डीजे के बैस से कर हिलता रे बार नाच खाती मलबा हमर धैल भी अच्छा चुपे चोरी से जाके हो हद चुपे चोरी से जाके सखी के भीड़ में छुपलबा डीजे पर नाचल है मरमलबा परमिशन लरुकलबा डीजे पर नाचल है मरमलबा परमिशन लरुकलबा रोशन सानी के रखले बमहन हो कहल बतिया के दे दिया ध्यान हो अरे रोशन